राती में जो सलमान खान से कम नहीं खेल ना है भाषा तनु कहा अरे केतना ले कही सैया देवरा के खेला कतही से आके हमारे सुते खजाना भाई दोनों आदमी मगर तो हनी आपसे में क्या करता है घंटे जरूरत मरद रही ठीक है का हमारा के करबू घंटे जरूरत हमारा से मगर हम करी काहे तू काहे बता के बाबू बाबू रे मन हमारे ऊब गइल हमारा साला खूब गइल मन हमार खूब गइल मामला यहाँ के खूब गइल आई लड़का के अगर बाबूजी यहाँ आई बने प्रोग्राम देखे तो कह देता नहीं कि तार बेटा के सारा तिलक डूब काहे कि ये केहू को मरे वाला बा काहे कि ये केहू को मरे वाला बा हम नहीं कहत कि आगे में जाके जरे वाला बा काहे कि तार बेटा तिलक वाला नहीं फ्री वाला शादी करे वाला बा कहता कैसे नहीं आइए अरे कि धीरे धीरे देखे लागे बोल दीजिएगा अरे कि धीरे धीरे देखे लागे अरे कि हमारो खजाना बाए सैया तारा खूब मजा बा बाबू हम जाना तुम्हें हाँ और देखो भाई के मुखला कथी लपेट बड़ा गर्म है हरि किया दत्तवा पिया रोज नई हर हो गेला खोजला हरि के हमर झारल देखि चुए तोरा लाग हो हरि की राज हमरो के देल बिगाड़ हो अरे हम कुछ बोले नी तो अरे रुसता पोजेला कह
कहत कि ये राजा तहर आदत बड़ी खराब हो गइल बा हम चिकन खा खोजे लो आ नहीं हो जाई त मीठे उहे खोजे ला मीठे या चावले चाही का रोज रोज अरे कि हम कुछ कहे नी तो अरे कि रुसता र खोजे ला अरे कि आदत पिया रोज ए मोनू तहर रोज की आदत लागल बा अरे की आदत बा पिया रोज के अनई हरव गेला हम छालो देख छुए तोरा ला दे हो राजा अरे किया दातावा भाई के तरफ से ढेर सारा पुरस्कार का नाम है भैया महादेव साहब भैया की तरफ से ढेर सारा पुरस्कार माता रानी से विनती बा कि इनकर हमेशा जीवन खुशहाल रहे सही अरे कि हम कुछ कहे नहीं तो अरे कि रुसता र खोजे ला तनी ताली बजा के अरे की दाता पी अरे की दाता पिया हो जन नई हर हो के ना भूल न करी ऋतु बैठो बैठो ऐसे मत हंस ऐसे मत हंस बताओ ये बात रे हंसी तबे न फंसी